श्रीदेवीची षोडशोपचारे पूजा। प्रथम श्रीदेवीचे चरण धुणे। पाद्यं समर्पयामि अर्घ्यं गृहाणभोदे। तिला अर्घ्य देणे। अर्घ्यं समर्पयामि। आता आचमनाचा उपचार। आचमनीयं समर्पयामि। मलापकर्ष स्नान। मलापकर्ष स्नानं समर्पयामि। आता श्रीदेवीचे पंचामृत स्नान। प्रथम दुधाने स्नानं समर्पयामि। ओम दधिक्रावणो अकार। मग दह्याने दधिस्नानं समर्पयामि। ओम घृतं मिमिक्षे घृतमस्य योनिर। नंतर तुपाने घृतस्नानं समर्पयामि। मधाने मधुस्नानं समर्पयामि। इक्षुदण्डसमुद्भूतं दिव्यशर्कराय हरिं। व शेवटी साखरेने स्नान घालणे। शर्करा स्नानं समर्पयामि। प्रत्येक स्नानानंतर जलस्नानाचा उपचार दिला जातो। शर्करा स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि। आता गंधोदक स्नान। गंधोदक स्नानं समर्पयामि। आता अत्तराने म्हणजे सुगंधी द्रव्य स्नान। मांगलिक स्नानं समर्पयामि। धनं धान्यं पशुं बहुं पुत्रलाभं शतसंवत्सरं। आता श्रीदेवीला महाअभिषेक। अमृताभिषेकोस्तु शान्तिः पुष्टिस्तुष्टिष्ठास्तु। श्रीदेवीसाठी कापसाचे वस्त्र अर्पण। त्रिगुणात्मिका नवदुर्गा देवताभ्यो नमः। कंचुकी वस्त्रं समर्पयामि। श्रीदेवीसाठी उपवस्त्र अर्पण। त्यानंतर गंधोपचार। हरिद्रारंजिता देवी सुखसौभाग्यदायिनी। आता सुवासिनीने श्रीदेवीला प्रथम हळद वाहणे। हरिद्रां समर्पयामि। कुंकुमं कामदं दिव्यं काम। नंतर कुंकू कुंकुमेन अर्चते देवी सौभाग्यप्रतिगृह्यताम्। व सिंदूर वाहणे। सिंदूरं समर्पयामि। आता श्रीदेवीला अष्टगंध वाहणे। अष्टगंधादि परिमलद्रव्यं समर्पयामि। श्रीदेवीसाठी अत्तर अर्थात परिमल द्रव्य। नाना परिमलद्रव्यं समर्पयामि। आता सुवासिनीने श्रीदेवीला काजळ लावणे। नवदुर्गा देवताभ्यो नमः। कज्जलं समर्पयामि। श्रीदेवीला मंगळसूत्रादी सौभाग्यालंकार अर्पण करणे। श्रीदेवीला हार घालणे। नवदुर्गा देवताभ्यो नमः। दूर्वांकुरान् समर्पयामि। दुर्वा वाहणे। अमृतोद्भव श्रीरुक्षो महादेव प्रियः सदा। बिल्वपत्रं प्रयच्छामि पवित्रन्ते सुरेश्वरी। बेल वाहणे। बिल्वपत्रं समर्पयामि। पूजनासाठी पुरोहित न मिळाल्यास हा विधी सांगणाऱ्या पुस्तकांचा वापर करावा। तेही शक्य नसल्यास त्या त्या वस्तू श्रीदेवीला अर्पण करून समर्पयामी असं म्हणावं आणि श्रद्धेनं पूजन करावं। केवळ एक कर्तव्य म्हणून करायचं म्हणून पूजन केल्यामुळं जो लाभ होतो त्यापेक्षा 3 पट अधिक लाभ हे पूजन आपण जर तळमळ आणि भाव ठेवून केलं तर होतो।